हरे 12 बजे राती देवे रोज देवरा 12 बजे राती देवे रोज देवरा नया साल में करता परपोज देवरा नया साल में करता परपोज देवरा। नमस्ते प्रणाम, एक बार फिर से राइटर ऑफिशियल चैनल में आप सभी के स्वागत बा। और हम आप लोगों के छोट भाई जयकी राज आज बहुत ही हिट गाना लेके आए बाटी। हैप्पी न्यू ईयर सॉन्ग बहुत ही हिट गाना बा 2026 के, बहुत ही हिट गाना बा। हमके आशा ना पूरा विश्वास बा ये गाना आप लोगों के बहुत ही ज़्यादा पसंद में आई। ये प्रमोद प्रेमी जी के ट्रैक पे बा, बहुत ही समय हिट गाना उनका चला था कि देवरा पढ़ावे भूगोल पढ़ावे देवरा, ऐसे बा ट्रैक, बहुत ही हिट गाना बा। और जितना भी भाई हमारा चैनल पे आप नया बाटी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, काहे कि हमारा चैनल पे हमेशा फ्री सॉन्ग आवत रहला। तो अगर ये भाई के बहुत एगो भाई हमेशा कमेंट कर ले रहना है कि कमेंट आप देख सकें न्यू ईयर के सॉन्ग ले आवे खातिर, तो भाई के आज भाई के गाना बा। अगर ऐसा आपको के कोनो डिमांड होगा तो आप कमेंट करिए, आपके भाई के वादा बा आपके गाना जरूर आई। तो चलिए बिना टाइम वेस्ट के लिए शुरू कर जा आज के वीडियो देखल जा कैसन बा, ताई सुनल जा आज के वीडियो कैसन बा। तो देखल जा कैसन गाल बा, जैसे हम गाए वैसे गावे बा। हाँ कि 12 बजे राती देवे रोज देवरा हाँ 12 बजे राती देवे रोज देवरा हाँ 12 बजे राती देवे रोज देवरा नया साल में करता परपोज देवरा हाँ नया साल में करता परपोज देवरा। और सीधा साधा नहीं बाबी जोड़ देवरा, सीधा साधा नहीं बाबी जोड़ देवरा नया साल में करता परपोज देवरा और नया साल में करता परपोज देवरा पोज देवरा। तो चलिए चलल जा अंतरा के तरफ। और जौन गाना में मुखड़ा में कहले आटी नया साल 12 बजे राती के देवता रोज देवरा, रोज आप समझे नहीं, रोज माने फूल होला, इंग्लिश में बोलल जाला रोज। तो वह बात बोलल बा कि 12 बजे राती देवे रोज देवरा, यह बात बा ओकर। बाकी चलिए बिना टाइम वेस्ट के लिए अंतरा की तरफ चल जा। अंतरा कैसन बा, जितना भी भाई हमसे पर्सनल शो लिखवावल चाहती स्क्रीन पे आपके नंबर शो करते हुए 8756090687, ये हमारा पर्सनल नंबर बा हमार भाई। ऐप पर आप व्हाट्सअप भी कर सकेनी, डायरेक्ट कॉल के बात भी कर सकेनी, अपना मन पसंद के गाना लिखवा सकेनी। 250 रुपये में ट्रैक पे गाना अपना मन पसंद के गाना लिखवा सकेनी हमारे भाई, ये आपके भाई के वादा बा। तो चलिए जितना भी भाई हमारा अगर चैनल पे आप नया बाटी तो प्लीज़ ये चैनल के सब्सक्राइब कर लें, काहे कि हमारा चैनल पे हमेशा फ्री सॉन्ग आवत रहल। था भाई हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर दिए। अगर वीडियो अच्छा लगा तो लाइक करी, ना अच्छा लगा था कमेंट करके जरूर बताएं भाई। सब्सक्राइब करी चाहे ना करी, लाइक करी चाहे ना करी, कमेंट करके जरूर बताए अपने भाई के कि गाना कैसन बा। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर ले अंतरा की तरफ चलल जा, अंतरा देखल जा कैसन बा, ताई अंतरा सुनल जा। और कदी ही खेलाई देखी अकेला बाटे बोलमुआ बहारा में, और कहेला भौजी मरिली तुही पे बसेला जानी तारा में। इसको 2 बार गाना है। और कदी ही खेलाई देखी अकेला बाटे बोलमुआ बहारा में, कहेला भौजी मरिले तुही पे बसेला जानी तारा में। और नया नया इल्म देला खोज देवरा, नया नया इल्म देला खोज देवरा नया सालों में करता परपोज देवरा नया सालों में करता परपोज देवरा पोज देवरा। चलिए चल जा लास्ट अंतरा के तरफ, लास्ट अंतरा देखल जा कैसन बा। और हमारा भाई के जन भाई कमेंट कर ले रहे कि नया साल के सॉन्ग ले, उनका सॉन्ग डिमांड पूरा हो गई। अगर आप भी ऐसा कोनो डिमांड रख ले आटी, चाहे गाना में चाहते हैं हमारा नाम आवे, चाहे कोनो ट्रिक पे गाना मंगवाल चाहते तो प्लीज़ कमेंट करी। आपके भाई के वादा बा आपके गाना जरूर आई, हो सकला 1-2 दिन लेट हो सकला, बाकी ये वादा बा विश्वास करी, भाई के वादा बा आपके गाना जरूर आई। और हमारा चैनल पर जितना भी गाना वाला जितना भी सब फ्री सॉन्ग वाला हम बिल्कुल बिंदास गा सकेनी, कोनो भी दिक्कत ना हो सकला।
और कोनो भी अगर दिक्कत होता हमसे कॉल करके पूछ सकेनी, कोनो अगर गाना में नाम नहीं पड़ता तो हमसे पूछ के अपना गाना में नाम डलवा सकेनी और बात कर सकेनी। और जितना भी भाई हमारा चैनल पे अगर नया बाटी तो प्लीज़ ये चैनल के सब्सक्राइब कर ले, काहे कि आपके छोट भाई हमेशा आप खातिर फ्री सॉन्ग लेके आवाला। तो प्लीज़ अगर आप चैनल पे नया है तो चैनल के सब्सक्राइब कर ली। चलिए बिना टाइम वेस्ट कर ले लास्ट अंतरा देखल जा। जैकी राज हमार नाम है भाई, हमार नाम बा। अगर आप चाहते हैं गाना में हमार नाम आवे तो अपन नाम कमेंट करिए, आपके भाई के वादा बा आपके नाम जरूर आई। चलिए बिना टाइम वेस्ट कर ले लास्ट अंतरा देखल जा। लास्ट अंतरा कैसन बा। हरे कहेला फेरा में रहिला तोहरे, अब भैया के डरे ना कही हो। हरे अपना बहिन से तू शादी करा द, हरे जैकी से फेरा ऐसे रही हो। इसको 2 बार गाना है। और कहेला भौजी हो फेरा में तोहरे, भैया के डरे न कही हो। बहिन से अपना तू शादी करा दो, और जैकी राज ऐसे रही हो। लागेला हरामी बाकी सोझ देवरा, लागेला हरामी बाकी सोझ देवरा। नया साल में करेला परपोज देवरा, कि नया सालों में करता परपोज देवरा। पोज देवर। तो आप लोगों की वीडियो कैसा लागल प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं। मिलल जाए आपसे नेक्स्ट वीडियो में, तब तक खाती आपसे इजाज़त लिहल चाहते। अगर चैनल पे आप नया है तो चैनल के सब्सक्राइब कर ली। चलिए मिलल जाए आपसे नेक्स्ट वीडियो में, तब तक खाती आपसे धन्यवाद।